कउन जाने कइसने बेरा मन आके मोर काम बना देथे। मैं जउन घलो मांग तो, मोर श्री कृष्ण चुपचाप मोला दे देथे। दुनिया के हर मोहब्बत मन में स्वार्थ देखे हव। सच्चा प्रेम के खुशबू त मोला सिरिफ मोर श्री कृष्ण के चरण ले मिलिस। श्री कृष्ण कहिथे, जउन चीज तुम्हर नइ होय, ओकर ऊपर कभू हक मत जताव। अउ जउन तुमला समझ नइ सकय, ओकर आगू अपन दुख मत बताव। मनखे मन ले डेराना छोड़ देव। इज्जत ऊपर वाला देथे, लोग नइ। बहत पानी जइसने, बहत कचरा अपन आप किनारा लग जाथे। जिंदगी मन अइसन घलो दुख मिलथे, जेन मन जान घलो ले लेथे, फेर जिंदा घलो छोड़ देथे। कच्चा कान, शक भरी नजर अउ कमजोर मन, मनखे ला सुख के बीच घलो नरक के एहसास करा देथे। जिए बर त सबो चाहथे, फेर जउन सच्चा मन जीना जानथे, ओमन शिकायत नइ करन्य। समय ह सबके असली चेहरा देखाय हवय। नइ त हम त अइसने रहन जउन हर कोनो ला अपन मानत रहन। मनखे दूसर मन ले मिले इज्जत अउ अपन मन ले मिले बेइज्जती ला कभू नइ भुलाए। कृष्ण संग जुड़ के अब कोनो दूसर संग जुड़ना नइ चाहत हन। अब त जिंदगी भर श्री कृष्ण के भक्ति मन अपन जीवन बिताहूं। श्री कृष्ण कहिथे, अगर तुम दूसर मन ला जरूरत ले जियादा महत्व देहा, त ओमन के जिंदगी मन तुम सस्ता हो जाबा। जेन बर तुम अपन कीमती समय गंवावत हव, एक दिन उही तुम्हर बर्बादी ऊपर हंसही। हर बात के पलट के जवाब देना सही नइ होय। फेर अगर चुपचाप सहत रहेबा, त लोग अपन हद पार कर देथें। कोनो ऊपर जियादा नाराज होए ले बढ़िया हे, ओकर महत्व अपन जिंदगी मन कम कर देव। ए दुनिया मन आजमाय वाले बहुते मिलही, निभाय वाले बहुत कम मिलथें। कइसन जमाना आ गे हवय, रिश्ता बचाय बर कभू अंधा बनना पड़थे, कभू गूंगा, अउ कभू बहरा घलो बनना पड़थे। खुशी त काकरो संग बांट सकथों, फेर अपन दुख, तकलीफ अउ पीरा सिरिफ भरोसेमंद मनखे संग बांटना चाही। सही फैसला घलो गलत हो जाथे, अगर वो डर के कारण ले लिहे जाथे। काबर चिंता करत हव? असल मन चिंता नइ, चिंतन करना चाही। जब तुम खुदे ला नइ समझ पावव, त मोर ऊपर भरोसा रखव। मोला काकरो साथ नइ चाही, सिरिफ मोर सिर ऊपर श्री कृष्ण के हाथ चाही। अपन सब्बो चिंता भगवान ला सौंप देव, काबर कि ओमन तुमर हर बात जानथें। मुसीबत मन कभू हिम्मत मत हारव। समय कइसनो होवय, गुजर ही जाथे। धीरज रखव, जऊन चीज तुमर बर बने हवय, वो तुमला जरूर मिलही। इतना काबिल बनव कि कोनो ये नइ कह सकय, तोर बिना मोर का होही। मुश्किल ओही बखत दिखथे, जब हमर ध्यान अपन लक्ष्य ले हट जाथे। कुछ रिश्ता अइसन घलो होथे, जेन संग रहना घलो कठिन होथे, अउ ओकर बिना रहना घलो कठिन हो जाथे। हे श्री कृष्ण, तुमसे मोर तकलीफ लुकाय अइसन कोनो बात नइ हे। तुमर भक्ति ही मोर पहचान हे, नइ त मोर कोनो औकात नइ हे। श्री कृष्ण कहिथें, जब मनखे अंदर ले टूट जाथे, त बाहर ले मिले हर खुशी सिरिफ मुस्कुराहट दे सकत हे, सच्चा सुख नइ दे सकय। जीवन जिए बर मौन जरूरी हे, फेर जब बात धर्म अउ मर्यादा के होवय, त शस्त्र उठाना घलो जरूरी हो जाथे। क्रोध ओ बखत पुण्य बन जाथे, जब वो धर्म अउ मर्यादा के रक्षा बर होय, अउ सहनशीलता ओ बखत पाप बन जाथे, जब वो अधर्म ला बढ़ावा देवय। कभू घमंड मत करव, पत्थर घलो भारी होके पानी मन अपन अस्तित्व डुबो देथे। अब त डेर लगथे ओ मनखे मन ले, जेन कहिथें, मोर ऊपर भरोसा करव, मैं हर दुख मन तोर संग हव। झूठ बोल के भरोसा तोड़ना ले बढ़िया हे, सच बोल के रिश्ता तोड़ देव, काबर कि रिश्ता फेर जुड़ सकत हे, फेर भरोसा एक बार टूट जाए, त फेर जुड़ना बहुत कठिन होथे। एक शांत मनखे के दिमाग दुनिया के सबसे मजबूत होथे। अपन अधिकार बर जरूर लड़व, फेर जेन ऊपर तुम्हर अधिकार नइ हे, ओकर ऊपर जबरदस्ती मत करव। समय के संग संग जिनगी मन आगू बढ़ना सीखव, नइ त सिरिफ याद मन रह जाही, अउ याद मन जिनगी भर पीरा देथें। कोनो धन के दीवाना हे, कोनो शोहरत के, मोर त शीशा जइसन दिल हे, मैं त सिरिफ श्री कृष्ण के दीवाना हव। श्री कृष्ण कहिथें, जऊन रिश्ता तुमला रुला देवय, ओकर ले गहिरा रिश्ता कोनो नइ होय, अउ जऊन रिश्ता तुमला रोवत छोड़ देवय, ओकर जवाब देना जरूरी नइ होय। हर बात के जवाब दे सकथन, फेर जेन रिश्ता के कीमत नइ समझे, ओ शब्द के कीमत का समझही? लोग कहिथें, जमाना बदल गे। फेर ध्यान ले देखव, जमाना नइ बदले, सिरिफ लोग अपन मतलब के हिसाब ले बदल गेन। लोग बड़े आसानी ले कहि देथें, रात गई, बात गई। फेर ओमन का जानन्य, दिल ऊपर लगे घाव मिटाया बर सिरिफ एक रात नइ, कभू कभू पूरी जिनगी लग जाथे। जब तक अपन मनखे ले धोखा नइ मिले, तब तक जिनगी के असली मतलब समझ मन नइ आवय। मैं अब लोगन के पीछे चलना छोड़ दे हव, काबर कि जेन ला जइसे जइसे इज्जत देव, ओही मोला ओतका ही छोट समझिस। सही समय के इंतजार करत करत अपन आप ला मूर्ख मत बनाव। सही समय खुदे नइ आवय, ओला सही बनाया बर मेहनत करना पड़थे। अर्जुन सिरिफ एक फैसला करे रहिस, मोला श्री कृष्ण चाही। ओकर बाद के सब फैसला खुद भगवान श्री कृष्ण ले लीन। अगर तुम बहुते परेशानी ले गुजरत हव, त एक बात हमेशा याद रखव, सितारा अंधियार बिना कभू नइ चमकय। मनखे के कीमत ओही बक्त समझ मन आथे, जब ओकर जरूरत पड़थे। बिना जरूरत त लोग मोमबत्ती घलो नइ जलावन्य। सबले बड़े तुन्हर दरबार हे, तुही सबके पालनहार हव, सजा देव चाहे माफी। हे कृष्ण, तुही हमर सरकार हव। ऐसन का होगे कि मोर हर दुआ असरदार होगे? मैं जैसे ही कृष्ण ला याद करथंव, ओमन ला मोर खबर हो जाथे। श्री कृष्ण कहिथें, नवा शुरुआत थोड़ा डरावन जरूर होथे, फेर याद रखव, सफलता हमेशा कठिनाई के बादे मिलथे। कोशिश यही रहय कि कोनो हम ले रूठे नइ, फेर जेन मन जानबूझ के नजरअंदाज करथें, ओमन ले नजर मिलाए के जरूरत नइ। मनखे ला दूसर के गलती ले सीखना चाही, काबर कि एतका लंबा जीवन ककरो लगे नइ होय कि हर गलती खुद करके सीख सकय। बहुत खुशनसीब होथे ओ मनखे, जेन मन ला समय अउ समझ दुनों एके संग मिलथे, काबर कि जियादातर बक्त समय रहिथे त समझ नइ रहय, अउ जब समझ आवथे, त समय हाथ ले निकल गे रहिथे। उम्मीद बोझ नइ होय। जब लोग तुम ले उम्मीद रखथें, त ओकर मतलब हे कि तुम ओमन के भरोसा जीत चुके हव। मनखे नइ बोले, ओकर दिन बोलथे, अउ जब दिन साथ नइ देवय, त लाख बोले ले घलो कोनो नइ सुने। तीन बात हमेशा याद रखव। धन गिस, त कुछ खास नइ गिस। स्वास्थ्य गिस, त बहुत कुछ गिस। फेर अगर चरित्र गिस, त सब कुछ खत्म हो गे। एक सीमा के बाद मनखे सब छोड़ देथे। शिकायत करना, मिन्नत करना, मनाना, फेर दिल अइसन हो जाथे कि कोनो बात करय त घलो ठीक, नइ करय त घलो ठीक। जब समझ मन आ जाथे कि दुनिया झूठ अउ मतलब ले भरपूर हे, त मन अपन आप बदल जाथे। का धन, का दौलत, सब यहीं रह जाही। अगर कृष्ण के भक्ति मिल गे, त जिनगी सफल हो जाही। श्री कृष्ण के दरबार मन किस्मत बदल जाथे। ओकर कृपा ले हाथ के लकीर घलो बदल जाथे। जेन मन सच्चा मन ले कृष्ण के नाम जपथें, एक पल मन ओकर तकदीर बदल सकथे। श्री कृष्ण कहिथें, कोन कहिस कि तुम सही हव? अउ कोन कहिस कि तुम गलत हव? पहिली अपन आप ला देखव, समझव कि कहाँ गलती हव अउ कहाँ सही हव। एक समय अइसन घलो आथे, जब लगथे कि अच्छा होइतिस, अगर कुछ लोगन ले मुलाकाते नइ होइतिस। सच्ची सुंदरता चेहरा मन नइ, मनखे के दिल मन बसथे। समय अच्छा होय, त गलती घलो मजाक लगथे। फेर समय खराब होय, त मजाक घलो गलती बन जाथे। अगर कुछ लोग तुमला गलत समझथें, त ओकर दुख मत मनाव। ओमन तुमला ओतकेच समझ सकथें, जतका ओकर समझ हे। कभू सोचे हव, एक मनखे ला कतका चाहना पड़थे कि वो दूसर कखरो ला चाहेच नइ। कखरो खोए के बादे ओकर कीमत समझ मन आथे। चाहे रिश्ता होवय, चाहे कोनो चीज, एही से समय रहते कदर करना सीखव, नइ त बाद मन सिरिफ पछतावा बचथे। अपन मनखेच दिल ऊपर वार करथें। गैर मन ला का पता कि दिल कऊन बात ले दुखथे। लोग कहिथें, माफ कर देना चाही। हाँ, गलती माफ हो सकत हे, फेर चालाकी नइ। आज के मेहनत आने वाला कल के सपना के चाबी हे। प्रेम अउ इज्जत बर झुकना खराब नइ, फेर झुक के प्रेम अउ इज्जत मांगना सही नइ। मैं अभी अनजान हव, धीरे धीरे सब सीख जाहूँ। फेर अपन पहचान बनाया बर कखरो आगू झुकहूँ नइ। मोला पता हे कि कृष्ण मोर संग हे, एही से कोनो फर्क नइ पड़य कि मोर खिलाफ कोन खड़ा हे। लोग तुमर बारे मन अच्छा सुनथें, त शक करथें, फेर खराब सुनथें, त तुरंत भरोसा कर लेथें। श्री कृष्ण कहिथें, जेन के फितरत बार बार बदलना होय, वो कभू कखरो नइ हो सकय। चाहे समय होवय, चाहे मनखे, जब दर्द अउ कड़वी बात दुनों सहन होए लगय, त समझ लेव कि जिनगी जीना सीख गे हव। जिनगी के हर तूफान नुकसान पहुंचाय बर नइ आवय। कुछ तूफान रद्दा साफ करे बर घलो आवथें। तुम दुनिया के लगभग हर मनखे ले जीत सकथो, फेर ओ मनखे ले नइ, जेन तुमर खुशी बर जानबूझ के हार मान लेथे। मोला ओ मनखे मन ले दिक्कत नइ, जेन मोला पसंद नइ करंय। दिक्कत त ओ मनखे मन ले हे, जेन पसंद करे के दिखावा करथें। ए दुनिया मन सबला दूसर के दरार देखे के आदत हे। फेर जब दरवाजा खोल देथस, त पूछे बर घलो कोनो नइ आवय। गलती पीठ जइसन होथे, दूसर के गलती त साफ दिखथे, फेर अपन गलती कभू नइ दिखय। जेकर जइसन नियत होथे, ओकर वैसने सोच अउ कहानी होथे। काकर बर परिंदा मन ला दाना रखना हे, त काकर बर पानी रखना हे। जिनगी के असली सुख दूसर के काम आना मन हे। ए दुनिया मन रहाय के दू सबसे बढ़िया जगह हे, या त कखरो दिल मन रहव, या कखरो दुआ मन रहव। जब घलो कोनो मोर पीठ पीछे मोर बात करथे, मोला खुशी होथे। कम से कम ए बात त साबित हो जाथे कि मोर मुंह ऊपर कहे के हिम्मत नइ हे। संघर्ष के रद्दा मन जेन चलथे, ओही दुनिया ला बदलथे, अउ जेन रात भर लड़थे, ओही सूरज बन के चमकथे। श्री कृष्ण कहिथें, जिनगी के सफर मन हम ओ दिन सच मन बड़े हो जाथन, जब अपन आंसू खुदे पोंछ के फेर खड़े हो जाथन। जेन तुमला समझेच नइ सकय, ओ तुमर दुख कभू नइ समझ सकय। जेन मनखे बुरे समय मन तुमर साथ दे रहिस, अगर तुम ओला धोखा देहू, त भगवान घलो तुमला माफ नइ करही। जरूरत ले जियादा मिल जाए, त ओला किस्मत कहिथें। सब कुछ होए के बाद घलो जेन रोवत रहय, ओला बदकिस्मत कहिथें। अउ जेन कम मन घलो खुश रहय, ओही असली खुशनसीब होथे। कखरो ला ए बात ले मतलब नइ रहय कि तुम कइसन हालात मन जियत हव। तुमला खुदे अपन हालात बदलना परही। लोग कहिथें, समय के संग दर्द कम हो जाथे। फेर सच ए हे कि मनखे ला सिरिफ ओ दर्द सहना के आदत पड़ जाथे, त तुम सिरिफ अपन आप ले हार मत मानव। फेर दुनिया के कोनो ताकत तुम ला हरा नइ सकय। सच्चा प्रेम करे वाला, तुम्हर प्रेम ले घलो जियादा, तुम्हर इज्जत के ख्याल रखथे। कुछ लोग धोखा दे के घलो खुद ला सही मानथें, अउ कुछ लोग धोखा खा के घलो खुदे ला गलत मान लेथें। सबके कमी खोजे के जिम्मेदारी मत लेव, काबर कि कमी त कभू खत्म नइ होय। जेन मनखे मन गलत ला गलत कहे के हिम्मत नइ हे, वो खुद घलो गलत के साथ खड़ा हे। निराशा मन घलो आशा के एक किरण जरूर होथे। मोर कृष्ण मोर संग हे, ए बात के हर पल मोला भरोसा रहिथे। का पाएंव, का गंवाएंव? सुख, समृद्धि अउ संतोष त ओ दिन मिलिस, जेन दिन कृष्ण के द्वार मन पहुँचेंव। सचमुच भाग्यशाली ओही मनखे होथे, जेकर ऊपर श्री कृष्ण के आशीर्वाद रहिथे। श्री कृष्ण कहिथें, तुम्हर सबसे बड़े जिम्मेदारी ए हे कि तुम खुद ला खुश रखव। अगर थोड़ा झुकना ले रिश्ता बच सकत हे, त झुक जाना बेहतर हे। अकड़ त सब मन होथे, फेर झुकथे ओही, जेला रिश्ता के फिकर रहिथे। गलती त जिनगी मन बहुते करे हन, फेर जिहाँ सजा मिलिस, ओहाँ अक्सर हम बेगुनाह रहन। आजकल धोखा घलो बड़े चालाकी ले दे जाथे। मुंह मन प्रेम, अउ पीठ पीछे घाव। अगर समय के कदर करना सीख लेहव, त समझ ले कि जिनगी के आधा समस्या खुदे खत्म हो जाही। हार ले डेराव मत, काबर कि जेन सब कुछ हार जाथे, ओकर लगे अब जीते के अलावा कुछो नइ बचे। जेन प्रयास करना नइ जानय, ओला हर समस्या बहुत बड़ी लगथे। श्री कृष्ण ला ओही जान सकत हे, जेन पहिली खुद ला पहचान लेथे। मैं धूप मन चलत हव, फेर मोर सहारा सिरिफ कृष्ण हे। ओकर शरण सच्ची हे, बाकी सब मोह माया हे। एक बख्त के बात आय, एक राज मन एक प्रतापी राजा राज करत रहिस। एक दिन ओकर दरबार मन एक विदेशी मेहमान आइस। ओ मेहमान राजा ला उपहार के रूप मन एक बहुत सुंदर पत्थर देइस। राजा ओ पत्थर ला देख के बहुत खुश होइस। ओ सोचिस कि ए पत्थर ले भगवान विष्णु के सुंदर मूर्ति बनवा के राज्य के मंदिर मन स्थापित करे जावय। राजा ए काम के जिम्मेदारी अपन महामंत्री ला देइस। महामंत्री गांव के सबसे बढ़िया मूर्तिकार लगे गिस अउ पत्थर देके कहिस, महाराज चाहथे कि ए पत्थर ले भगवान विष्णु के मूर्ति बने। 7 दिन के भीतर मूर्ति बना के राजमहल पहुंचा देव। ए काम पूरा करे के बदला मन तुमला 50 सोना के मुद्रा मिलही। 50 सोना के मुद्रा के बात सुन के मूर्तिकार बहुत खुश होगे। महामंत्री के जाए के बाद वो मूर्ति बनाय के काम शुरू करिस। ओ अपन औजार निकाले, हथौड़ा उठाइस अउ पत्थर ऊपर जोर-जोर ले मारना शुरू करिस। फेर पत्थर मन कोनो असर नइ होइस। एक वार, दू वार, 10 वार, 20 वार, ओ लगातार 50 वार हथौड़ा मारिस, फेर पत्थर टस ले मस नइ होइस। अब मूर्तिकार आखिरी वार करे बर हथौड़ा उठाइस, फेर अचानक सोचिस, जब 50 वार मार के घलो ए पत्थर नइ टूटिस, त अब एक वार अउ मार देहूं त का होही? ए सोच के ओ अपन हाथ रोक लीस। ओ पत्थर ला फेर लेके महामंत्री लगे पहुंचिस अउ कहिस, ए पत्थर ला तोड़ना संभव नइ हे। ए ले भगवान विष्णु के मूर्ति नइ बन सकय। महामंत्री राजा के आदेश हर हाल मन पूरा करना चाहत रहिस। एही से ओ गांव के एक साधारण मूर्तिकार ला बुलाइस अउ ओही पत्थर ओला दे दिस। नवा मूर्तिकार पत्थर ला देखिस, हथौड़ा उठाइस अउ महामंत्री के सामनेच एक जोरदार चोट मारिस। सिरिफ एके वार मन पत्थर दू टुकड़ा होगे। ओकर बाद ओ मूर्तिकार भगवान विष्णु के सुंदर मूर्ति बनाय मन लग गे। ए देख के महामंत्री मन ही मन सोचिस, काश, पहिली मूर्तिकार एक आखिरी कोशिश अउ कर लेतिस, त आज सफलता ओकर हाथ मन रहितिस अउ 50 सोना के मुद्रा घलो ओही पातिस। ए कहानी हमन ला बहुत बड़ा सीख देथे। जिनगी मन अइसन समय बार बार आवथे, जब हम कठिन परिस्थिति देख के हिम्मत हार देथन। कभू कभू काम शुरू करे के पहिलीच डर जाथन, अउ कई वक्त एक दू असफलता मिलतेच कोशिश करना छोड़ देथन, जबकि हो सकत हे सफलता बस एक आखिरी प्रयास दूर रहय। अगर ओ आखिरी कोशिश कर लेथन, त काम बन जाथे। यही से जिनगी मन कतको असफलता मिले, कोशिश करना कभू मत छोड़ो। जब तक सफलता नई मिले, तब तक मेहनत करत रहा। का पता, जेन प्रयास करे के पहिली तुम हाथ खींच लेथो, ओही प्रयास तुम्हर जिनगी बदल दे। दोस्त मन, एखर संग ए वीडियो इही खत्म होथे। अपन ख्याल रखव। जय श्री कृष्ण।